और अपना बिस्तर बांध करके फौज में जाने के लिए श्री गोपाल सरावत तैयार हो जाता है। हर फौजी नौजवान अपने घर से चलता है तो पत्नी का तो दिल टूटता है, लेकिन माँ का दिल भी कम दुखी नहीं होता। लेकिन साथियों, तैयार होकर के चलने लगा, अपने पिता का आशीर्वाद लिया और पिता का आशीर्वाद लेने के बाद जब अपनी माँ बत्ती देवी के चरण छुए, सज्जनो, माँ की आंखों में पानी आ गया, क्योंकि सीमा के ऊपर हालात ऐसी बनी हुई थी, रोजाना अखबारों के द्वारा, मीडिया के द्वारा, न्यूज के द्वारा हम सारी खबरों को पढ़ लेते थे कि अब क्या हो रहा है, अब क्या हो रहा है। सज्जनों, माँ का कालजा हिल जाता है, लेकिन अपने गम के आंसू अपने पलकों की ओट दबा जाती है। कहती है कि अगर मैंने अपने बेटे को आंखों में आंसू दिखा दिए तो मेरे बेटे का दिल कमजोर हो जाएगा। बेटे को धैर्य बंधाती है और माँ से आशीर्वाद लेता कौन? श्री गोपाल। आइए, किस तरह से आशीर्वाद लेता है, ये अभी आपने सुने थे पति और पत्नी के सवाल जवाब, और यहां होंगे माँ र बेटा के सवाल जवाब। एक बार जोरदार ताली और हो जाए, एक बार जोरदार तालियां। आइए, श्री गोपाल सरावत अपनी माँ से आशीर्वाद ले रहे हैं। आइए, इस रागनी को फिर मैं और मैडम राधा चौधरी आपके बीच में। आइए। हेलो। बेटा। माता जी, राम राम। बेटा, राम राम। लेकिन मुझे ये बता हाँ। कि आज इतनी सुबह सुबह तू कहाँ जा रहा है? माता जी, रात में सीओ साहब का तार आया, सीमा के कुछ हालात ऐसी बनी हुई हैं कि हो सकता है कि लड़ाई भी शुरू हो जाए, इसलिए मैं ड्यूटी पर जा रहा हूं। माता श्री का आशीर्वाद चाहिए। लेकिन बेटा, अभी 4-5 रोज पहले तो तू आया था, इतनी जल्दी क्यों वापस चल दिया? छुट्टी तो 15 रोज की आया था, लेकिन क्या करूं, किस्मत में 5 रोज घर रहना लिखा था। कोई बात नहीं, फिर आऊंगा, महीने 2 महीने में जल्दी छुट्टी आऊंगा। लेकिन बेटा, मैं तेरी माँ हूँ, मैं ये तो नहीं कह सकती तू मुझे छोड़ करके चला जा, लेकिन क्या करूँ, मेरी भी बहुत बड़ी मजबूरी है। मैंने तुझे सेना में भर्ती कराया, तो इसलिए तुझे जाना पड़ेगा बेटा। माता श्री, ऐसा आशीर्वाद दे दो कि दुश्मन के छक्के छुड़ा दूं। अच्छा। हाँ, सुनो मेरी बात। कह दे। और माता दे आशीर्वाद, और तेरा लाल जंग में जावे से। बेटा हो ले त्यार, तेरी भारत माँ तने बुलावे से। बेटा हो ले त्यार, तेरी भारत माँ तने बुलावे से। माता दे आशीर्वाद ले, माता दे आशीर्वाद, तेरा लाल जंग में जावे से। ओ बेटा हो ले त्यार, तेरी भारत माँ तने बुलावे से। बेटा हो ले। नीच, दिख बैरी पाकिस्तान नीच, म्हारी सीमा के भीतर बड़ गया। के पिट के भी ना मान्या, उसका कई बार नखरा झड़ गया। के पिट के भी ना मान्या, उसका कई बार नखरा झड़ गया। और सीमा पे घुसपैठ करी, देख सीमा पे घुसपैठ करी, और टैंक तोप लेके चढ़ गया। अब के दांत तोड़ दे बेटा, पैग परण पे वो अड़ गया। अब के दांत तोड़ दे बेटा, पैग परण पे वो अड़ गया। और चालबाज, और चालबाज है घणा पाकरी, हेरी री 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 री, हेरी री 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 री, हेरी री री री। और चालबाज है घणा पाक, देख चालबाज है घणा पाक, चालाकी हमें दिखावे से। कर विश्वास शांति म्हारा भारत धोखा खावे से। कर विश्वास शांति म्हारा भारत धोखा खावे से। और विजय कदे विजय कदे आशीर्वाद, मन्ने विजय कदे आशीर्वाद, मेरे सिर पे हाथ मात धर के। ये मेरा आशीर्वाद तू आवे लाल फतेह करके। ये मेरा आशीर्वाद तू आवे लाल फतेह करके। अरे ऐसी करूं लड़ाई रण में, हाँ, ऐसी करूं लड़ाई रण में, दुश्मन भागेगा डर के। करूं आरता मैं तेरा जब जीत के आवेगा घर के। करूं आरता मैं तेरा जब जीत के आवेगा घर के। मन्ने कफन बांध लिया अपने सर के, कफन बांध लिया अपने सर के, तेरा लाल नहीं घबरावे से। ऐसा मौका जिंदगानी में बार बार नहीं आवे से। ऐसा मौका जिंदगानी में बार बार ना आवे से। ये बात है भाई। हाँ। ओह। और माँ, कह दे बेटा। अगर अब की बार तुम्हारा आशीर्वाद मेरे सर पे रहा और भारत माँ का आशीर्वाद सर पे रहा, तो अब के ऐसा इंतजाम कर देंगे दुश्मन का कि कभी आंख उठाकर हमारी तरफ नहीं देखेगा। बेटा, हर किसी को इस दुनिया में ऐसा मौका नहीं मिलता कि जैसा तुझे मिला है। यहाँ जोश दिखाने से कुछ नहीं होता। मैं तो जब जानूंगी जब तू दुश्मनों को मुंह तोड़ जवाब देगा बेटा। मैं दुश्मन को मुंह तोड़ जवाब दूंगा। हाँ। दुश्मन के छक्के छुड़ाऊंगा। और सुनो मेरी बात। कह दे। सुन लो। हाँ। को उस शैतानी का। रणभूमि में बेरा पाटे बेटा तेरी जवानी का। रणभूमि में बेरा पाटे बेटा तेरी जवानी का। अरे मेरी रगों में खून दौड़ रहा, मेरी रगों में खून दौड़ रहा, झांसी वाली रानी का। तेरी हार ना सुन सकती, सुनूं हाल तेरी कुर्बानी का मैं। तेरी हार ना सुन सकती, सुनूं हाल तेरी कुर्बानी का। और छतरी सीमा पे मरते, डट छतरी सीमा पे मरते, ना पाछे कदम हटावे से। मेरी कोख रोशन कर दे तेरी महतारी ये चाहवे से। मेरी कोख रोशन कर दे तेरी महतारी ये चाहवे से। इस इलाके की आन बान शान, उत्तर प्रदेश सरकार के मंत्री महोदय आदरणीय चौधरी लक्ष्मी नारायण जी के भतीजे, आदरणीय हमारे युवा दिलों के हृदय सम्राट भाई नरदेव चौधरी जी हमारे बीच में आए हैं। मैं चाहूंगा कि गांव हताना की पावन धरा इनका आभार व्यक्त और सादर अभिनंदन करती है। ये समस्त गांव की धरा, मैं चाहूंगा एक बार जोरदार ताली से सम्मान होना चाहिए भाई जी का। एक बार जोरदार ताली से बहुत बहुत शुक्रिया। अपने कीमती व्यस्त समय से जो समय निकाल करके आज एक शहीदी दिवस में शहीद को सम्मान, शहीद को सच्ची श्रद्धांजलि, शहीद को नमन करने के लिए पहुंचे हैं, भाई का बहुत बहुत वंदन, बहुत बहुत धन्यवाद। आइए, आखिरी चौथी कली में शहीद श्री गोपाल और उनकी माँ बत्ती देवी के किस तरह से सवाल और जवाब चल रहे हैं, आइए सुनें। और कर ले माँ विश्वास आज, कर ले माँ विश्वास पाक का, कर ले माँ विश्वास पाक का, नामो निशान मिटा देंगे। मन्ने भरोसा दुश्मन को म्हारे हिंद के जवान मिटा देंगे। मन्ने भरोसा हिंद के जवान मिटा देंगे। और एक काम और भी कर देंगे अब की बार। क्या? सज्जनों, बात अच्छी लिखने वाले कवि ने बात अच्छी लिखे तो जोरदार तालियां होनी चाहिए। और उनके दिल से कश्मीर का, उनके दिल से कश्मीर का बिल्कुल ध्यान हटा देंगे। दुनिया के नक्शा ते अब के पाकिस्तान मिटा देंगे। दुनिया के नक्शे ते अब के पाकिस्तान मिटा देंगे। और प्रचारी हरे राम बैसला, हेरी री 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 री, हेरी री री री। प्रचारी हरे राम बैसला, प्रचारी हरे राम बैसला, गम के छंद बनावे से। सुरेश गोला के संग में राधा लयदारी में गावे से। सुरेश गोला के संग में राधा लयदारी में गावे से। माता दे आशीर्वाद, देख माता दे आशीर्वाद, तेरा लाल जंग में